ब्रेकिंग न्यूज़ आया शेयर कयूं पिया। अदालती हुक्मनि ते दुआ ज़हरा खे 10 रुकनी मेडिकल बोर्ड जे साम्हूं पेश कयो वियो। दुआ ज़हरा जूं मुख़्तलिफ़ टेस्टूं ऐं एक्सरे कया वेंदा। पैदाइशी सर्टिफिकेट समेत ॿिया दस्तावेज़ बि चेक कया विया। सिहत खाते पारां जोड़ियल मेडिकल बोर्ड जी सरबराही डाउ मेडिकल जी प्रिंसिपल सबा सुहेल करे रही आहे। तव्हांखे ॿुधायूं पिया अदालती हुकुमनि ते दुआ ज़हरा खे 10 रुकनी मेडिकल बोर्ड जे साम्हूं पेश कयो वियो आहे, जॾहिं त दुआ ज़हरा जूं मुख़्तलिफ़ टेस्टूं ऐं एक्सरे भी कया वेंदा। पैदाइशी सर्टिफिकेट समेत ॿिया दस्तावेज़ चेक कया विया, जॾहिं त सिहत खाते पारां जोड़ियल मेडिकल बोर्ड जी सरबराही डाउ मेडिकल जी प्रिंसिपल सबा सुहेल करे रही आहे। अहम ख़बर आहे अदालती हुकुमनि ते दुआ ज़हरा खे 10 रुकनी मेडिकल बोर्ड जे साम्हूं पेश कयो वियो आहे। अहम ख़बर ॾियूं पिया। अदालती हुक्मनि ते दुआ ज़हरा खे 10 रुकनी मेडिकल बोर्ड जे साम्हूं पेश कयो वियो। तफ़सील मालूम कंदासीं कराची मां आवाज़ न्यूज़ जे रिपोर्टर आमिर सुप्रो खां। आमिर, इन हवाले सां वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। हाँ जी गज़ाला, बिल्कुल दुआ ज़हरा के मेडिकल बोर्ड अॻियां पेश कयो वियो, जंहिंखां पोइ दुआ ज़हरा जूं जेके टेस्ट हुयूं पिणु शुरू कयूं वयूं, जंहिंमें जेको आहे दुआ ज़हरा खे डाउ हॉस्पिटल पिणु उते वठी वियो, जंहिंमें जेको आहे दुआ ज़हरा जूं दंदनि जूं टेस्टूं, उन सां गॾोगॾु खून जूं टेस्टूं ऐं ॿियूं जेके एक्सरेज हुया उहे पिणु कया विया आहिनि। उन खां पोइ जेको आहे दुआ ज़हरा खे वरी सिविल सर्विस हॉस्पिटल आंदो वियो आहे, जिते पिणु उन जूं मुख़्तलिफ़ क़िस्म जूं टेस्टूं जारियूं आहिनि ऐं उन खां पोइ जेको आहे 10 रुकनी बोर्ड आहे उहो पंहिंजी रिपोर्ट ॾेई सघंदो। दुआ ज़हरा जी उमिरि केतिरी आहे उन सां बाद में तइ हूंदो। जी ठीकु आहे आमिर, वॾी महिरबानी तव्हांजी तफ़सील खां आगाह करण लाइ।